देव जवानिया है, बेच देव जवानिया है 3 रुपया पौआ, बेच देव जवानिया है 3 रुपया पौआ। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तई खबर बा भोजपुरी रॉक स्टार सिंगर रितेश पांडे जी के बारे में, जिनकर आज एगो बहुत ही कमाल के वीडियो गाना रिलीज भइल बा। जो ना गाना के नाम रखल गइल बा 3 रुपया। जी हाँ, 3 रुपया गाना के नाम बा। होली के ई गाना बा वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा। लेकिन आप लोग ई ना समझम कि खेसारी जी की तरह जो 2 रुपये गाना बा वही तर्ज पर ई गाना के गावल गइल बा। ई गाना पूरा के पूरा अलग बा। जी हाँ, म्यूजिक अलग बा, गाना के पूरा ट्यूनिंग अलग बा, लिरिक्स अलग बा, एकरा अलावा वीडियो के जो स्टाइल बा वो अलग बा और काफ़ी अलग गाना बा। जी हाँ, लेकिन इहो गाना काफ़ी बेहतर बा। वो गाना तो खूब धमाल मचाइबे कलस, लेकिन इहो गाना खूब धमाल मचाई। ई गाना के रितेश पांडे जी गौले बाड़े और वीडियो के वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स पर रिलीज कल गया बा और कमाल के वीडियो बनल बा। जी हाँ, आप लोग ई वीडियो के एक बार जरूर देखम। 3 रुपया एगो अलग ही टॉपिक पर ई वीडियो बनावल गया बा। हमरो काफ़ी पसंद आयल बा और जो शूटिंग के लोकेशन बा काफ़ी खुला में रखल गया बा, जो कि भोजपुरी इंडस्ट्री के स्टाइल बा कि ज़्यादा तौर पर गाना खुला लोकेशन पर ही शूट कल जाला और उहें पर सारा रंग के पीछे वाला जो आर्टिस्ट बा सबके व्यवस्था कल गई बा। सब के बहुत ही शानदार तरीका से ई गाना के पार्ट बनल बड़े। ई गाना के टीम में RS जी बाड़े, एक अलावा रतन बाबा बाड़े जो कि गाना के लिखले बाड़े और रितेश जी तक गाना के गौलैये बाड़े। वीडियो आप लोग वर्ल्ड वाइड पर जाके सुनी सकता नहीं। आज सुबेरे ही रिलीज भइल बा, काफ़ी शानदार वीडियो लागल बा। आप लोगन के गाना कैसा लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताई। हम आप लोगन के मिला एगो नया वीडियो के रिव्यू में हो सके तो वो वीडियो खेसारी जी को ही और ई चैनल पर ना हो के मेन चैनल पर आप लोगन के देखे के मिली। तो ये वीडियो कैसा लागल बा, गाना कैसा लागल बा आप लोगन के वो ज़रूर बताएं। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।